मैं विकास कुमार और मैं आप लोगों को नागपुरी पढ़ाऊंगा। अभी हम लोग जानते हैं कि हमारा झारखंड लेवल में अभी जो झारखंड SSC CGL level का जो एग्ज़ाम निकला है, जो हमारा सबसे नज़दीकी एग्ज़ाम है अभी कहा जा सकता है, तो उसमें लैंग्वेज पेपर है जिसमें से एक नागपुरी का भी पेपर है, जिसका हम लोग जिक्र करते हुए आज का हम लोग क्लास में पढ़ेंगे नागपुरी भाषा का परिचय। चूँकि हम लोग को नागपुरी पढ़ना है तो हम लोग कोशिश करेंगे कि सारा चीज़ हम लोग नागपुरी में ही पढ़ें। तो अब हमरे देखब कि झारखंड SSC CGL में नागपुरी कर का सिलेबस है, का पाठ्यक्रम है। कहे के मतलब है कि नागपुरी भाषा में हम इनके का पढ़े है। तो नागपुरी भाषा साहित्य कर पाठ्यक्रम, नागपुरी साहित्य पाठ्यक्रम CGL जैसे CGL में इके दो भाग में बांटल जा है। पहला है नागपुरी व्याकरण और दूसरा है साहित्य। तो और साहित्य जो है नागपुरी साहित्य के चार भाग में बैठ के बांटल जा है। जैसे क में है नागपुरी लोक साहित्य। नागपुरी लोक साहित्य जेकर अंतर्गत हमें लोकगीत, लोक कथा, पहेली, कहावत और मुहावरा मन के पढ़ब। और ख में है लोकगीत जेकर में हमें नागपुरी डमकच, पावस, उदासी, फगुआ, पंचरंगी, फगुआ पुछारी, झूमर, अंगनई, लहसुआ, झुमुआ, सोहराई गीत आदि मन कर अध्ययन करब। और ग में है नागपुरी लोक कथा जेकर में हम के पढ़े है कुछ कुछ लोक कथा जैसे तिरिया चरित, बनहरनी कर बेटा, सात भाई एक बहन, छोटकी बहुरिया, नवा चांद और गोपी चंद। फिर आगे देखब हम इन घ में है नागपुरी शिष्ट साहित्य। नागपुरी शिष्ट साहित्य के अंतर्गत हम इन पढ़ब बनकेवरा भाग 1 गद्य पद संग्रह जेके लिखे शकुंतला मिश्रा एवं डॉक्टर उमेश नंद तिवारी। तर हम देख लेली कि जैसे CGL जो बहुत नज़दीक है एग्जाम, उकर पाठ्यक्रम नागपुरी भाषा का पाठ्यक्रम जो है से का है। और यह पाठ्यक्रम कर अनुसार हमिन हमार अगला जितना भी क्लास होगी में हमार जो है आज के पहला क्लास हमिन सबसे पहले जानब नागपुरी भाषा पढ़े के, नागपुरी साहित्य या व्याकरण जे भी पढ़े के इके जाने से पहले हमें जाना कि नागपुरी भाषा है का, कहाँ बोलल जाएला और इकर लिपि का है, इकर का विशेषता है, इस सब पर व्याख्या हम आज कर क्लास में करब। तो आगे देखिए नागपुरी भाषा का परिचय। हम लोग देखेंगे नागपुरी भाषा का परिचय। तो हमरे मन जानी ला कि नागपुरी भाषा जो है झारखंड में जितना भी बोलल जाए वाला भाषा है उकर में से सबसे मुख्य भाषा के मतलब प्रमुख भाषा है। एकरे बारे में हम चर्चा करब जेकर में पहला पॉइंट है कि नागपुरी भाषा के सदानी, सादरी, गावनी और नागपुरिया कहल जाएला। मतलब है कि नागपुरी भाषा को झारखंड में और अन्य नामों से जाना जाता है जिसे सदानी, सादरी, गावली और नागपुरिया नाम से भी जाना जाता है। दूसरा पॉइंट हम लोग देखेंगे कि नागपुरी दक्षिणी झारखंड कर सबले बागरा बोलल जाए वाला भाषा है के। कहने का मतलब है नागपुरी भाषा जो है झारखंड का जो दक्षिणी क्षेत्र है जैसे कि लोहरदगा, गुमला, सिमडेगा, खुट्टी, रांची, ये सब इलाका जो है ये सब में सबसे ज़्यादा बोले जाने वाला भाषा है। झारखंडी भाषा समूह कहे का मतलब है कि झारखंड में जितना भी भाषा है उनके तीन भाग में बांटल जाएला। पहला है आग्नेय या प्रोटो ऑस्ट्रेलाइड और दूसरा द्रविड़ और तीसरा आर्य भाषा समूह। और नागपुरी भाषा जो है आर्य भाषा समूह कर ही भाषा है जेकर में नागपुरी के अलावा झारखंड कर पंच परगनिया भाषा, खोरठा, कुरमाली भाषा मन आर्य भाषा समूह में आवेना। और यही कारण है कि नागपुरी, पंचपरगनिया, खोरठा और कुरमाली कर आपस में बहुत सा बात मेल मिलाप जैसन लागेला। अर्थात हम कह सकीला कि नागपुरी भाषा आर्य भाषा समूह कर भाषा है के। अब हम इन अगला। अगला पॉइंट में देखब कि का नागपुरी भाषा केवल झारखंड में बोलल जाएला या और कहीं बोलल जाएला। तो नागपुरी भारत कर दूसर राज्य उड़ीसा, छत्तीसगढ़, बिहार, पश्चिम बंगाल, असम और यहाँ तक कि अंडमान निकोबार में भी बोलल जाएला। तो हमरे देखब कि इतना राज्य में बोलल जाएला नागपुरी भाषा। तो उड़ीसा कर बोनाईगढ़ जिला, बामड़ा, क्योंझर, सुंदरगढ़ इलाका में नागपुरी बोलल जाएला और पश्चिम बंगाल कर पुरुलिया, मिदनापुर आदि में नागपुरी भाषा बोलल जाएला। बिहार कर पूर्णिया, चंपारण, सहरसा में भी नागपुरी बोलल जाएला और असम का चाय बागान वाला इलाका में भी नागपुरी भाषा बोलल जाएला और छत्तीसगढ़ कर सुरगुजा, बिलासपुर, कोरिया एरिया में भी नागपुरी भाषा बोलल जाएला। ई तरह हमने देखली कि नागपुरी भाषा जो है, झारखंड कर अलावे अन्य क्षेत्र में भी एकर विस्तार है। अब अगला पॉइंट में हमरे मन देखब नागपुरी लिपि। जैसे हर भाषा कर लिखे कर अपन अपन लिपि होएला, वह तरी नागपुरी कर लिपि कर बारे में हम बात करेंगे। नागपुरी भाषा के लिखे के लिए कौन सा लिपि के अपनाल जाएला? पहिल बेरा नागपुरी लेखन में कैथी लिपि, बंगला लिपि और रोमन लिपि कर व्यवहार लिखवैया मन करत रहे। पहले समय में क्या रहे, मतलब पहले समय में क्या था कि नागपुरी को लिखने के लिए बहुत से लेखकों ने कैथी लिपि का भी इस्तेमाल किया, बंगला लिपि का इस्तेमाल किया, इसके अलावा रोमन लिपि का भी व्यवहार किया। ई लेखन रूप मनक मान्यता नागपुरी देश दुनिया के सहज नहीं लागलक, अर्थात ई लिपि मन में नागपुरी कर ध्वनि चिन्हा मन के बेस तर पेश करे में सक्षम नहीं रहें। और इतना लिपि में जो पहले नागपुरी भाषा लिखल गेलक, इस लिपि में नागपुरी भाषा के लिखना उतना सहज लिखवैया मन के महसूस नहीं होलक, कारण कि नागपुरी कर ध्वनि चिन्हा मन के बेस तर इस लिपि में, ई लिपि मन में पेश करना। आधा हिंदी में, इंग्लिश में सहज नहीं लागलक, अर्थात ई लिपि मन में नागपुरी कर ध्वनि चिन्हा मन के बेस तर पेश करे में सक्षम नहीं रहे लिखवैया मन इके, या फिर कह सकीला कि नागपुरी लिपि में कैथी लिपि, बंगला लिपि और रोमन लिपि कर प्रचलन आज नहीं है, काले कि ई लिपि मन में नागपुरी कर ध्वनि चिन्हा मन के बेस तर पेश करना संभव नहीं बुझालक और यह लागे नागपुरी लिखे के लिए देवनागरी लिपि प्रचलित है। कहे के मतलब है कि आज हमरे मन जे भी नागपुरी भाषा लिखीला, उकर जे लिपि, उके लिखे के लिए जे लिपि अपनाइला, वो लिपि हमें देवनागरी लिपि ही प्रयोग में लानीला। अब नागपुरी भाषा कर परिचय में हमें अगला और कुछ कुछ मुख्य बिंदु है जे हमें का झारखंड लेवल का जितना भी एग्ज़ाम है, उकर ले में महत्वपूर्ण भी है। तो अगला पॉइंट देखब, गीत कर कोमलता, सरसता और अजगुत लयात्मक लागिन प्रोफेसर केसरी कुमार नागपुरी के गीतों की रानी और डॉक्टर बीपी केसरी बांसुरी की भाषा कही है। कहे के मतलब है कि नागपुरी में अनेक गीत मन है और इकर गीत में इतना कोमलता, इतना सरसता है, सेकर से या इकर नागपुरी कर विद्वान मन डॉक्टर प्रोफेसर केसरी कुमार नागपुरी के गीतों की रानी कही हैं और डॉक्टर बीपी केसरी बांसुरी की भाषा कही है। अगला पॉइंट हमें देखा कि नागपुरी गोटेक झारखंड का पूर्ण और समृद्ध भाषा है, बहुत पुराना भाषा भी है और समृद्ध भी है। डॉक्टर बीपी केसरी ई भाषा कर और 5वीं 6वीं शताब्दी ईस्वी से माने ना। जे नागपुरी कर विद्वान है डॉक्टर बीपी केसरी, उनकर मानना है कि नागपुरी भाषा कर शुरुआत 5वीं 6वीं शताब्दी से हुई है। ई आधार में कहल जा सकेला कि नागपुरी गुप्त साम्राज्य कर बेरा से हियाँ बोलल जाहे। इकर आधार से माने डॉक्टर बीपी केसरी जो बोले हैं कि 5वीं 6वीं शताब्दी ईस्वी से ही। नागपुरी भाषा का प्रचलन हुआ है, इसके आधार पे हम लोग कह सकते हैं कि नागपुरी जो है वो गुप्त साम्राज्य के समय से ही बोला जाने वाला भाषा है। और हमरे मन ये भी जानीला कि झारखंड में नागवंशी शासन काल बहुत लंबा समय तक चलक और वहे नागवंशी शासन काल में नागपुरी भाषा जो रहे राइज काइज कर भाषा कर दर्जा देवल जाए रहे। नागवंशी राजा मन का राइज काइज कर भाषा नागपुरी ही रहे। तो आज हमें नागपुरी भाषा कर परिचय देख ली और नागपुरी भाषा का परिचय में और कोनो वैसन बताए तरी तो महत्वपूर्ण नहीं लागत है। ई तैर आज हमिन का नागपुरी भाषा कर परिचय का जे क्लास पहला क्लास रहे आज खत्म हो गया और उम्मीद करीला कि रोरे मन के समझ में आ जाए होगी। अब हमरे का जे अगला कक्षा जे आवी रोरे मन के बीच हम जे अगला वीडियो लानब उकर में हम बताब लोक साहित्य, नागपुरी लोक साहित्य। और नागपुरी लोक साहित्य के अंतर्गत का पढ़े कर सके रोरे मन के हम वीडियो को शुरुआत में ही बता दही। तो अगला जो हमार वीडियो आवी नागपुरी लोक साहित्य पर और इतने में हमार वीडियो समाप्त कर लिया। जय झारखंड, जोहार।